रायगढ़ खरसिया के छोटे मुड़पार म 2011 के तत्कालीन मुख्यमंत्री रमन सिंह ह मॉडल स्कूल छोटे मुड़पार के शुभारंभ माइस अउ इहां के ग्रामीण मन ओला हाई स्कूल खोले बर आवेदन दिहिन। त रमन सिंह ह 28 जुलाई 2011 के छोटे मुड़पार के मिडिल स्कूल ला हाई स्कूल के मान्यता दे दिहिस। समय के पहिया घूमत गइस, बेरा बदल गे, 2018 के चुनाव आ गइस। ओ स्कूल म आज तक हाई स्कूल के बिल्डिंग के निर्माण नइ होए हे अउ न ही हाई स्कूल बर कोनो शिक्षक के व्यवस्था करे गए हे। 2011 ले 2020 तक ग्रामीण मन के द्वारा कई बखत शिक्षा विभाग ला आवेदन देहे गइस। क्षेत्र के विधायक ला आवेदन अउ बीजेपी सरकार के बेरा रमन सिंह ला अउ कांग्रेस सरकार आए के बाद क्षेत्र के विधायक अउ कैबिनेट मंत्री ला भी कई बार लिखित अउ मौखिक शिकायत करे गइस, फिर भी ये समस्या के कोनो समाधान नइ निकले हे। हमारे स्कूल में तो शिक्षक का कमी बहुत दिनों से है। इसके संबंध में हम लोग लगभग 1.5 महीने के अंतराल में, जो विधायक हमारे जो मंत्री हैं ना, उमेश पटेल माननीय, उनके पास में दो बार मिल चुके हैं। तो उन लोग ने आश्वासन दिया है कि माने हमारे सामने में बात किए, वो माने क्या बोलते हैं, शिक्षा अधिकारी से, वो हमारे सामने में फोन में हमको भी माने सुनाई पड़ा कि माने हाँ, हम तत्काल व्यवस्था कर देंगे वहाँ के शिक्षक के व्यवस्था के लिए करके बोले। और जिला शिक्षा अधिकारी माने मंत्री महोदय बात किए। एकर बारे में बात तो कई झने से पूछे, लेकिन मैं कल के ही डेट में एके भारद्वाज सर से मिले हूँ पर्सनली, उनकर मोबाइल में मोर नंबर भी सेव हे, कैलाश पटेल के नाम से जाना गया, वो बोले भी कि कुछ दिक्कत होही आप मन ला तो प्रॉब्लम हमन ला सूचित करिहा करके, है ना। और ऐसे कौन है गाँव आसपास के हर स्कूल में विकास खंड शिक्षा अधिकारी के नंबर रथे, जिला शिक्षा अधिकारी के नंबर रथे, लइका मन भी अगर जागरूकता दिखाही तो ओमन खुद जिला शिक्षा अधिकारी ला जो भी समस्या है ओकर से अवगत करा सकत हे, विकास खंड शिक्षा अधिकारी ला ओकर से अवगत करा सकत हे। और मैं भी ये सवाल उठाना चाहत हूँ प्रशासन से, जो भी सरकारी कामकाज है, चाहे मंत्री महोदय हैं, चाहे जनप्रतिनिधि हैं, कि भाई जब शिक्षा ही सबसे बड़े प्राथमिकता है जीवन के, तो वो विषय ला आदमी मन काबर उतनी पीछे लेके चलथे? हमर क्षेत्र के विधायक पारवी हव कहिके अभी तक पता नहीं चलती। तो आप जैसे ओला दे हव त मौखिक शिकायत करथा कि लिखित शिकायत? उर्दू में बोले हैं। तो का बोलिस वो? का बोलिस आप? हाँ, वो कही नहीं, अब नहीं, पता नहीं। अच्छा, मतलब शिक्षा के व्यवस्था हो रही करके बोले हैं, लेकिन अभी तक, आप मन कितना समय पहले हमर विधायक महोदय से बात करे? 2 महीना हो गया, और ये 1.5 महीना हो गया। बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।